आज उपास हे। अउ बस ना वो। का के उपास हे? ओ हा एकर बर उपास हे कि ओकर मनोकामना पूरा हो सके। अउ ओकर मनोकामना ये हे कि जे दिन तोर ये पागलपन खतम होही ना, भगवान ला चार ठन नारियल चढ़ाही। देखत नइ हस गुरुवारी मानत हे तेला। भाई साहब, ब्लॉग बनाए के अतका पागलपन हे एला कि जहाँ देख बस मोबाइल लेके। अतेक ठंडा लगत हे। बड़ दिन बाद पहली बार पियत हस का? संगवारी हो, एक ठन सामान लाए हंव। सब भाई बहिनी मन ला मोर नमस्कार, अउ बाकी सब ला बुआ पैर छुई, फूफा छुई मुई। व्लॉग तो तुमन कई प्रकार के देखे होइहा, जैसे कि food vlog, city vlog, my first vlog, अउ तो अउ हनीमून व्लॉग। लेकिन ए मन के आए के बाद व्लॉग के पूरा परिभाषाएं चेंज हो गे। ए मन के व्लॉग में तुमन ला देखे बर मिलही कि हाँ, रसमलाई को देखो संगवारी हो, आज रसमलाई खात हे। तोर बर सिंघाड़ा ले हंव मैं। कैसन सेव खात हो आज, भयंकर विचित्र। भयंकर विचित्र। बिचारी आधा के आधा सेव ला खात हे, अउ ए हा आके व्लॉग के चक्कर में उहू ला लूट के लेगिस अउ कहत हे, कैसन सेव खात हो आज, भयंकर विचित्र। कुछ दिन पहली एमन वीडियो डाले हे, जेमा लिखा हे बेबी आने की तैयारी। त महू ह चल दे हंव देखे बर, काबर के महू ला तो भविष्य में तैयारी करना हे ना, बेबा या बेबी आए के। लेकिन तैयारी के नाम कहूँ जगह खाए पिए के बात चलत हे। अउ का सब्जी बने हे? पालक, दाल पालक। त कहूँ जगह टमाटर काटे हे तेला दिखात हे। देखो संगवारी हो, कतना सारा टमाटर ला मैं हा काट डरे हंव अकेला अपन दम में। अउ कहूँ जगह मुर्रा फोड़त हे तेला दिखात हे। देखो संगवारी हो, एमन इतना सारा मुर्रा लेके अकेला अकेला खात हे। लेकिन तैयारी के नाम कहूँ जगह कुछु देखे बर नइ मिलिस। 10-12 मिनट के वीडियो बनाए हे अउ टाइटल में लिखे हे बेबी आने की तैयारी। ए वीडियो के टाइटल में लिखे हे कि नितेश कॉमेडियन भाई के शादी हो गे, त महू सोचे कि 10-12 मिनट के वीडियो बनाए हे रे, त व्लॉग बनाए बर गे होही कके। अच्छा। लेकिन यहू में बस। बहुत बहुत बधाई संगवारी हो, मतलब नितेश कॉमेडियन भैया ला बहुत बहुत बधाई। हाँ। मोरो तरफ से। फाइनली शादी हो गे। तोरो तरफ से? हाँ। बिल्कुल। नंबर तो हे यार, हे बर, बट कैसे बोलूं, ऐसे टाइप के हो गया। हाँ भाई, मत बोल तैं हा, अगर फोन लगा के बोल देबे त व्लॉग कैसे बनही तोर? पूरा छत्तीसगढ़ ह जान डारिस कि नितेश भाई के शादी हो गे कके, लेकिन ए ह ओही चीज ला बताए बर 12 मिनट की वीडियो बनात हे, अउ उहू म ढंग से दिखात नहीं ओ चीज ला। सारे मिलके हमको पागल बना। घर से बाहर निकलना ही नहीं हे मन ला, रोज व्लॉग वीडियो बनाना हे, अउ ओमा का खात हन, का पियत हन, कैसे नाचत हन, कैसे कूदत हन, बस यही सब चीज ला दिखाना हे मन ला। अउ कुछु नहीं मिलत हे त ऑनलाइन शॉपिंग करत हे, तेला व्लॉग बना के डाल देथे, अउ टाइटल में लिखत हे मीशो वालों ने किया फ्रॉड। त चला उहू ला देख लेथन का फ्रॉड करे हे तेला। वाह दे, एक नंबर। एक डब्बा, डब्बा तो बेहतरीन यार। अरे गजब यार, एक नंबर यार। हाँ भाई, 30 रुपये मांगते हैं। अरे दीदी भैया हो, फ्रॉड तो हमन के साथ होथे, देखे जाथन कुछ अउ, मिलत हे कुछ अउ। यहू वीडियो ह 10-11 मिनट के, लेकिन पूरा वीडियो में बस यही बकबक करत हे। कल भी एक ठो वीडियो डालिस हे, तेकर टाइटल हे last time sonography test. Sonography test तो ए दीदी ह करवाए गे रिहिस हे, लेकिन ए वीडियो देखे के बाद महू ला ब्लड टेस्ट करवाए जाए बर लाग गे। डॉक्टर ह देखते साथ जान डरिस अउ पूछिस, "तन्नू वर्मा के व्लॉग देखथस का?" त मैं कहें, "हव।" "बंद कर दे देखना, नहीं तो जत्ता खून बाँचे हे, उहो खराब हो जाही।" अउ एमन के फेंकई ला तो देख। 1 लाख सब्सक्राइबर होही तहन मड़ई करवाबो। अउ 2 लाख होही ना, त कुंभ मेला ला हमर छत्तीसगढ़ में भी करवा दहा को घा। भाई, मैं ये सब चीज और नहीं देख पाऊंगा। मैं ऑमलेट खाऊंगा। खून के कमी हो गे हे मन के वीडियो ला देखत देखत, तब जाके कंटेंट मिलिस हे। डॉक्टर सलाह दे हे कि ग्लव्स लगाबे कके। ए मन के व्लॉग वीडियो में तुमन ला बस यही सब चीज देखे बर मिलही, लेकिन इहाँ मिलही तुमन ला ए टू जेड एंटरटेनमेंट। तो यार बस मैं अपन वाड़ी ले यही विराम देथंव। वीडियो पसंद होइस त लाइक करा, नहीं पसंद होइस तभो लाइक करा, काबर के डिसलाइक के बटन अनिश्चित काल तक छुट्टी में चल दे। इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में, मन करे त फॉलो करता। मिलथन अगले वीडियो में।